नारायण हवे नारायण हवे आ प्रभु श्री राम जी के चरण प्रणाम कइले चरनिए में गिर गए। एही जे भिखारी ठाकुर के भाव भगवान के पहचान गइले, हनुमान जी भगवान के चरनिया में गिर गइले। एही जे भिखारी ठाकुर कहले अरे कि चरनिया में गिरले वीर हनुमान, चरनिया में गिरले वीर हनुमान। गिरी के चरणवा कोइले परनामा, गिरी के चरणवा कोइले परनामा। आ कैसन प्रणाम? कैसन? साष्टांग प्रणाम। हां आज दादा साष्टांग प्रणाम होते केकरो देखले बानी साष्टांग प्रणाम करो ना। आजकल तो लइकन लोग जौना गुरुजी के स्कूल में पढ़ाई लिखाई करता रहे आ गुरुजी रास्ता से गुजरता रहे आ लइकन साइकिल चला के जाता है, मोटरसाइकिल चला के और गाना गावत कोची दूरे से प्रणाम होकर निकल गए। ढेर तो मुड़िए हिला के खाली। आजकल लइकन लोग के देखले बनी अपन गार्जियन के चरण में गोड़ लगा ना यही जा गोड़ लगेगा ठेहुनवा पे यही जा। अरे यही जा लागे था कुछ दिन में, यही जा लागे लगबा। अब होइए गइल, हाथ से हाय हाय हो गइल नहीं यार। हां से हाय होला, हाय डैडी, हाय मॉम, हाय मॉम, हाय चरणों के लो बजा चरणों गइल। साष्टांग प्रणाम कइले भगवान श्री राम जी के जान गइले हनुमान जी के नर नारायण हवे नारायण हवे चरण में गिर गइले। चली आ प्रणाम कइले कि चरण में गिर के हनुमान कइले प्रणाम के कइले कुभय कथा। भगवान राम लक्ष्मण और हनुमान जी में जब वार्तालाप भइल कहले कि हम सुग्रीव से मिलन चाहता नहीं, मित्रता करे के चाहता नहीं, संधि करे के चाहता नहीं। आग्रह बा ये हनुमान जी हम अपन परिचय दे देनी। हनुमान जी भी सभी परिचय ले ले। हनुमान जी जब विप्र ब्राह्मण के भेष में रहनी है दादाजी, वो अपना रूप में आके हनुमान जी राम जी से दर्शन कैले। राम जी हनुमान जी के दर्शन आशीर्वाद के कृतार्थ कर दे आ लेके चल देले कहां? सुग्रीव के पास। ये बबुआ का होता यही जा गायत्री बाबा के भाव लागल। जब सुग्रीव जी के लगवा गइले तो हनुमान जी कहता रे हे मलिकार के हाथ जोड़ी परिले। गाना बजाना भोजपुरी में रस यही बचा चा। आजकल के नयका गीत कतनो आ जाओ आवो सनम जावो सनम हो गइल बा, लेकिन पुराना का आज मजा बा, वही बा मजेदार बा। हाथ जोड़ी परिले शरणवा नुए गुरुदेव। लक्ष्मण ब्याजी आ गइले, गोमाला से स्वागत। आई व्यास जी, लक्ष्मण ब्यास जी व्यास जी आई गोमाला के सम्मानित। आई जय हो एगो माला से स्वागत बा। जाई ओने